ए देख ए भाई, कतरा मस्त वीडियो बना मलो देख रो। देख ए, या का अदमुट स्लो मोशन मारो दे। और लुक भी देखनी कुछ और। देख रे, अन दिकान तो कुतरा से मुंडो रो, वीडियो कतरा मस्त बना देख रे। मस्त। हाँ, मस्त है, पण भाई, वीडियो को करस रे? घणी इजी छे, गिडा ने यार देख रो नी, 150 फॉलोअर्स। 150 फॉलोअर्स? हाँ, काल मैं एक किदो नी। यार, 150 फॉलोअर्स को तो भाई वो फेमस हेगो नी है। तू भी करी जाए। करू चुला, पण फेमस तो होचो है ने। हाँ, ये ची तू कर तो, ये ची। तू फेमस तो हो जाय ची। बी फोन सादा छे, आईफोन छे, आईफोन। अन आईफोन लेन तो तोन मालूम छे, चड्डी फाड़ दो हजार तो। हाँ व, कतरा पिसा आवन? घण को तो 80,000। 80,000? यो बा, हमार हाड़की रो मराप मन 50 रुपया चप्पल दरा को तो मुल्लीम घाल घाल खुंदा कच, 80,000 मोबाइल को तो मन घरेम रकाड़ेन ले। 80,000 के मोटा के छे, वो चीनारो मालूम तो तोन तो 80,000 मोबाइल तोन 30,000 में देना कचू। हाँ व, चालस ले पण ये भाई, काम कर, तू ले ले नी ये फोन, तार कन पिसा घण छ। पर जो है अड़ी पर अड़ी, मन मोबाइल लग रोज गई, काल हम बाहर वाया करा दे, हमार चड्डी में चार होल पड़ गई छे ना। हाँ व, चार होल पड़ गए छे, तार चड्डी में चार होल तर पड़े छे, हमार चड्डी में तो होले मोपाई नी। रापेर कर लागने तो दराना कच। दराइन रे मराप हाड़की रो, मन फोन दरा को तो मुल्लीम घालन खुन्ना कस मन। म तार जगह पर तो म मोबाइल लेला आलतो यात्रा आळेर। तू एकलो छी, तू ले, मरापेन काय काम होतो कोनी, चार पाच जगह मरापेर। हाई को तो घर जान बेन लाव कर मरापेर लाग, फोन दरा कर ना। हाँ, लाग, लाग दरा। हमार घर जान लड़ाई मारू छु मा, मोबाइल दरा कर, राखत मा न मोबाइल दरा के, बाटी खाऊ नी, रिस्क लेन घर छोड़ना कुछ, केना कुछ। हनुस कर, हनुस कर, ये गेल। फेमस तो छु ने? ये ची रा, ये ची, और 100%। चाल, म घर जान फोन दरा कर मांगू छु, चाल, बाय। बाय। हाँ, घर जान लड़ाई मारू छु, भोसड़ी फोन दरा कर। आजेर पेपरेम ते काई ते सुद्धी आम्ही देखा होसे। छट्टी जात्रा में टोटला में ते दी छेळी पडन मरगी चा। यो बा, छेळी मरगी चा। काई बा, छेळीयो भी जात्रा जाय लेगी काई को? मानस जाते तो पण छेळीयो टोटला में बेसारे लेगे। ए, कत गेतो रा? कती छे येत गेतो? येत न्यूज देख येत। गुड्डा छठी जात्रा में दी छेळी टोटला में ते पडन मरगीस का। छेळी हो? देखा था? हाँ? ए बा, तू चश्मा घालन पेपर ओतो रे, ए छेळी हो का? छोरी हो लग मले छोरी हो। छोरी हो? हाँ, वो तक जा छोड़। मन आप नवीन मोबाइल छे, मन मोबाइल था। मोबाइल है? फोन कुणस बटने आला नु क्या? है, वो छे आईफोन छे, आईफोन। आज चाय मन ना, सब चाय आईफोन। आईफोन को तो कोण मन मालूम छे, फर्स्ट टाइम सांभळो छु। नोकिया, सैमसंग को तो मालूम छे मन। तोन मालूम छे, नवीन है आईफोन। अब रील्स बनान चाय मन, ज्ञान दे, न दरा तो रिस्क लेन घर छोड़न दर जाऊ दे। कतरा पड़ो छो ना? फोन बरे 80,000। 80,000? हाँ। ए, डेबरी रो, ये तांडे में तो कोण 80,000 मोबाइल कोई लीधे कोणती ना, 80,000 मोबाइल राखे छे। हे, मन मालूम छे, फोन मन चाय तो चाय आज। 80,000 मोबाइल द्रायर नी मन। द्रायर वेनी, द्रायर वेनी तो का जणो छे तू मन? तो ना, म वायर हुरपे में जणा हो तो ना मन। है, वो मन काई मालूम छे, फोन चाय तो चाय मन। मन द्रायर नी रे। द्रायर वेनी, ये की जो, म चक तांडे में केमलो तो मराप घणो भारी, घण पिसा मराप करना, एकलो छुराज के मोबाइल द्राज करना, तू तो नहीं कर रो जाए। जो, कर भिखारी घर पैदा है उसमें। हाँ बेटा, तू तांडे मार बगे हई के छे? के चलो पण काई कराळो, आप तो फोन द्राई नी कस नी। 80,000 काई द्रायर नी, 30,000 दिगे का? हाँ, ठीक छे, 30,000, वो हाँ। चीनावाळा सोन्या कने, चोर बाजार में इतना फोन है, चोर कंती लेला चाल। 1,000 देता नी चोरी मोबाइल लेचे। चोरी छे बाबा, नवीन फोन है, कम रेटे में छे सोन्या हो। कम रेटे ने छे। हाँ। ये गिरा दूचू का चला पण मन लाटी मार पिसा देना, उन्हें गोळा करन कामेन। फोन धरा दे। मैं एक रील्स बना, फेमस हो गए, पिसा, पिसा, तातों तो देना उस लाटी। हाँ, वो देख, तातों टांगे पर टोक दो। हाँ। हाँ, ठीक छे। मराप घणो भारी है, म तांडे में चक्कर कुछ दे, मराप फोन रहा है। बाचान दाड़ी के गिराकी जाए का, मातो चल रहा का हो। मोबाइल कसन चारे हुए छे ना? ये बा, टिकटॉक बनाए लागत है, टिकटॉक बनान फेमस हूँ छु मैं। लपण कम पिसा रे नी रे, अतरा पिसा 30,000 मोबाइल लुक रे। पहिलाच मार मुंडो कुतरा दाखल छे। कम पिसा मोबाइल में वीडियो ठीक है नी, आईफोन लीधो के फिल्टर गिल्टर लारे हीरो दिखाऊ छु। राती तू लाइक करीस मार बेटा हीरो दिखाऊ छु के रे। ठीक। भ्या, काई मोबाइल मळस का? भ्या, दारू नाईट मळस साहेब। हाव, खरे? के बा, काबरू बेकडारो छे। फोनेर मोबाइल फोनेर मळस रे काय? तमे त्या न परिणार पोतरा मळस का? तार। छे रे भ्या, हम फोनेर चा। रेडमी छ, रियलमी छ, सॅमसंग। ए भिया, ये सांभळ रे, ये रेडमी, विवो चालेनी, सेबू काढ, सेबू। सेबू? ताडी वास 1 किलो बनाला। ए बा, खायेर तो खायेर सेबू छे रे, Apple, iPhone, iPhone, वही फोने नाम छे तुका फुबर। ए भिया, दे काढ तो आयफोन। पाइनएपल सेबू छे? ए, वो काई मळेनी का? ए छोटू, आयफोन ला रे। ले बे, चले। ये देखे बा फोन। भिया, मोबाईल तो ठीक आवसु नी। म दिकान देख चिनारो छु, मार मोबाईल का मॉडल देख इंडिया छे। ए भिया, तार आंकी देखन मालूम है कि हम तू चिनारो छे ना, फोन तो मस्त आवस ना। ए, मस्त आवस, फालतू बात है, मत पिसा दे, जार करांग। ए, भिया, पिसा दे। काई रे? ये आपण घरेर डॉक्युमेंट्स। ये 30,000 कार बदले पूरा घर वत्ती मेलू करो छे। मत पिसा इसा कम पड़ जाएगा, ले आए तो। हाँ, हाँ, फोन पे कर, शाणो छे, जना घर मेलू करो छे। हाँ? इसे पे नंबर का फोन पे। 8105। 8105, हाँ। 916293। ठीक है दादा। हाँ। ले लो मोबाईल तमा। मोटी व्हिडिओ आरो, ये गिच्ची गिलगिली पूरा। हाँ। नवीन फोन ना तो आणो रा बाजू। ए डेबरी राव, एकदम क्लियर आणू करे ना, आयफोन लाया छु, बक्कळ पिसा देने, पटको करो व्हिडिओ। व्हिडिओ बनाए तो मन सांत फोन देना। ए, दुचु गपरत, सांत तारखना रकाळ, जैसा फर्स्ट स्टुडिओ में गिड्डा आने लाया छु, तो बक्कळ लाईक म्हणू करे, ठीक तो चाल करा। ए, व्हिडिओ करा, स्टार्ट कर, स्टार्ट कर, स्टार्ट। 1, 2, 3, स्टार्ट। कच्चा बदाम बाबा, कच्चा बदाम। आमलगीची घाल बेचू कच्चा बदाम। ए, बंद करो, ए। ए, कुण थे डेबरी रे? म नवीन फोन लाया छून, ओर व्हिडिओ करो गिड्डा ने आर। ए, मार करे। ए, एर भी करनी रा, ई भी, ए, गोरमाटी गीत गावा रा। हाँ, ठीक छे। गोरमाटी गीत गामा? ए, ठीक छे, गोरमाटी गीत गामा, हाँ। मामार छोरी पाणी परा है, एक वडा देकर पाणी, मार छोरी पाणी परा। ए, भोसड़ी रो कुण छे? बर्रे व्हिडिओ वाला आरो छे। ए, मैं आकरो कुण के छे व्हिडिओ में? तू जाकन कुण के गए? कोण आकरन के में? हाँ। ए, बंद करो, बंद करो। फाइटिंग सीन करा, फाइटिंग करा? फाइटिंग सीन करा, चाल रहा। हाँ। बस मैंने गाड़िया दूचू। हाँ। तम दे डाकुरों ने है लट्टा पड़ा करो। ए, टकलू गिकलू करना की चाहिए, हमारा गिड्डा यार, पहला 150 फॉलोअर्स है। भाई, वो पेजू करा आपण, चाल रहा है, चाल, रेडी हो, रेडी हो, रेडी हो। रेडी है? मैं येते आऊ हिरे राखला। यो बाई लटा डेंजर केतरो है, तूच पकड़ा, ये बचाड़े ना चाहते। ए, हाड़की रो, वो बचाड़ा तो वो हीरो है दाव, मैं ढाकू है दाव चुरा। ए भाई, देखा वीडियो कोई अपना। कच्चा बादाम बाबा कच्चा। यार। कति लाया तो एक कैमरामैन? कच्चा बादाम।